किनी আমার ভুলিয়া দেখো তো বহুত পরিশ্রম করে বাদ রবিবার দিন পরিশ্রম কি পরিশ্রম ইত্যাদি কথা বহুত পরিশ্রম করে বাদ দে বজালা বজাবাটা বজালা হেলে ইত্যাদি কথা তার হাত তেলটা করে পোক হইছে মতে কি হাত বড় দিছে যে আমি না পোক করে ছুটি ইনে কি রে বড় দিলে ইনকাই দিতে ভিতরে গেলা দিতে না মোরসে ধানে ও তোর হাত গুড় সে পড়ছে ভাই ধানে বলতে না ধানে ও ওরে ভাই ও আরে প্রার্থনা মন্দিরে শ্রী সমলাই তৃতীয় মন্দিরে সভা প্রার্থনা মন্দিরে শ্রী সমলাই তৃতীয় মন্দিরে সভা তৃতীয় মন্দিরে মারানটা চতুর্থ মন্দিরে প্রভা আচ্ছা ইলে কেনটা হবা ইলে কেনটা হবা ইটা भी জানে নাই বানো তোর মঙ্গল বাদ দে কেন সিজন ছিল কেন আরে বিড়ি পি তুমি পান খাইবু বলে হয় বিড়ি পি তুমি পান খাইবু বলে আচ্ছা যেতে বাদ দে বাজি দিলে গ্রাম তোর মঙ্গল বাড়ি খেলা বাদ বলে কেনটা হবা আরে গিলি গিলা আর বুকা পুজি দল মনে গলা ও গিলা বুকা পুজি দিলাম আচ্ছা এটা কেন টেবরে ভাই ছিল যেতে ম্যারেজ বলে শাদি বলে बिहारी ससुर আরে বাপ রে হিন্দি इंग्लिश बिहारी देते बोले बाली कंद धर्म के जीते ও ভালো কুন্দর ধর্ম হতে দিত কাহিনী দিলা बड़ा ও বরাত টেবরে ও তুমি বাড়ি খেলতে রও कोई कैसी बार बेटा नहीं তোমার সাং মেলে খেলতে আচ্ছা তুমি তো বাড়ি খেলতে রও দিলা তোমার বাড়ি মে ডাকছনি ভাঙ্গো কোন তোমার কথা ঠিক আছে দেখো দুই জনের বাড়িতে উইশ বাই ओहो बला लतमा काहे वाला गोष्ट राधा मंदिर जी से बात अच्छा गुटे কথা বলো তো अच्छा তোমার বাপ বাবা কে তো ভাই হেটা বি कहबो मुरबार मुरबार के मैं बुझी हां अरे मुरबार मुरबार मात्र दिन रे बिला मात्र दिन भाई मात्र दिन अच्छा के बोल मुरबार ने मुरबार चुपे क्या কথা বলে বহুত দিবা कार কথা তো লাগला তোমার বানু কেনটা তোমার কোহা বলে जनता वो चुबे रे हां अरे जनता के हम अपने बहुत से पूरा है मानता जाती है तार मार को अपने बार देखो जमंत प्रकार करी जमंत विचार टोंगा के बारे से समझने की कथा देखो बासिरा दीक्षिया अच्छा सब दिन का वाली तुझे बुलार बसरा होय मोर बात वाली ली के जान ले जा के लोह ले हंगा के मोर उतरे हम ले के पतलाटा होय मोर पाई हमारा था उतरे गिरी और तलार दर बासर की मोहन का सा की और बेटा अरे उद्यम हिसाब से हवा नाम हिसाब के बोल पहले विचारे ने से हां हां नाम करे मोर का बड़ा जनता तो मोर का बढ़े होय मोर आपन नाम जे मोरिया देह पर बताए सब आने से बिल्कुल रीति लिखे जा और मोर का न लड़िया या हां या जबर के और बेटा लड़िया बोल क्लास से पुरानी मात्र देखो तो बारे कपड़ा के कपड़ा से बोल बोल मात्र गुटी के रास्ते में देखो हम साथ रहे अरे बाप रे साथ भाई हां अच्छा साथ भाई ना नाम रेडी के कहो वो साथ में ना कोई दे हां पहले वो साथ में ना कोई दी के एक करने हां जानवी वाला हां जानवी वाला कहि दे हां यार बोलते केटा भाई बोलते तमा केटा भाई अरे पुरानी मत देखो बोले उसको बोल बोले एक गुटी अच्छा ठीक है रास्ते में बोले हमें साथ में साथ भाई हां अच्छा साथ भाई ना नाम रेडी मोर साथ में ना कोई दे हां पहले मोर साथ में ना कोई जति एक करने हां मोर साथ में ना कोई जति एक करने एक करबी हां
ইনা নেই হেবা ইনা এক করবো হ্যাঁ ওরে শ্বশুর কই মজা করি এক করবো কেন বরণ কে বরণ করছি মোর 1200 টাকা করছি মজা করি এক করবো কেন দেখি কাটি কোন সেবা এক করব কি গেম পুরি করছি সব তাপ কোনে আনি করে মজবিলি করে দেবে এক করব বলি এক করবো বলি মতে জায়গা পেলাম জায়গা কেন না কেন তোর সুতরা নে বেটা বহে না बेटा एक और बंदी कर ले एक और मैं बोल कर बोल सुना रे হ্যাঁ सल्ला मोरन के बरन लुची সেটা হওয়া एक और बंदी कर भाई আচ্ছা ঠিক আছে आगे के ना तिरिया একটি ना मुरबिया রুন্ডু तोर बहाना उनको হ্যাঁ लोग कोई हटरा बात দেড় সালা পড়বা सारे खाले कौन की সবকে মালা ঠনকি कौन की नहीं मारवा करे बेटा चला पैसा मसर करा दिन होले को तो किटु आसन दादन घटी की पैसा मोरे धरे देबे सिना घर गहाय दे कीबू হ্যাঁ गावे जेतले देशु मीडिया पैसा मसर करा दिन होले को जल्दी कोई देबे जेतले देशु मीडिया बच्चू বল कटला फुटा बोले कोनी मो गेला जी बेटा उया त सते न भाषा प्रयोग करछि হয় হয় या रे दिगर भाई ঠিক আছে आगे के बना चितिया এক आगे के ना मुई मुया দুই आगे के ना धान पुनिया তিন आगे के ना मेरी दिया आगे के ना कोकना चला तना ना अरे मुई दिरे बना राजे चंद्र सेना মাইডা राटा रे মাইডা ओम हरि श्री हरि तस्मै श्री गुरवे नमः पंचदेव नमस्ते सर्वेश्वरं शंकर पुत्र सुब्रत नमः मदव महादेव विराट संबुरारि हरा सर्वमंगला पुण्य पार्वती दुर्गा मुरारी चंडी गमाम्बिका এটা তো মামুসি বলে গেল আগে আমার কে হলে পিলা আগের হই গেল আমার কোন সর সত্যি বাবু হয় হয় আরে মারজি খুদ को না বাপ করতে শুনমরা ধীর পান পথর কাটে और को হলে আদর ফাটে ধীরে ধীরে দিকে আকি জীবনে বড় আকে করতে হলে মো করে হবা সব কথা বিনা হ্যাঁ ये করছে গোহারি জম্বা করা হরে কষ্ট বড় বয়ানা না কষ্ট বড় বয়ানা
ये तारे नारे ना तारे नारे ना ये तारे नारे ना तारे नारे ना तारे नारे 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 ना ये नारे नारे ना नारे नारे ना गुरु ब्रह्मा गुरु हे महेश्वर गुरु पंडित सुनो मोहर प्रथम गुरु नाम देई बताई तृतीय गुरु नाम देउची ग्रामे गुरु
ତୃତୀୟ ଗୁରୁ ନାମ ଦେଉଛି କହି রাজি বলি করি তাঙ্গরি নাম রাজি বলি করি তাঙ্গরি নাম জাপানি গ্রামে তাঙ্গরি গ্রাম সোনারি কুলে জন্ম ই পোস্ট মাঝে পালি থানা যে সদর ই পোস্ট মাঝে পালি থানা যে সদর নিজরটা নাই কহলে বাবু আরে সবু কথা লুকাব জাতি কুল পুত্র নে লুকাব আর যদি লুকাই দেলু বলে যদি লুকাই লুকা বাই চান্স দেল কি হেই করে মরব তুই করে কেন গায় লুকাই দিলু তো দেখা কথা করছিস কেনতা সে বলতুলু হেমরে সব কথা বিলা আর চিনার বাহতে উলগন গলি গলি পৌঁছে ফির भी ଗୋଟେ କଥା কসম পঞ্চ মুখ্য নারায়ণ এটা হচ্ছে ভগবান স্যার ইনো জাতপুর কে নেই যদি কিছু মিস হই যাবা মেরে কোটি কোটি পাপ লাগবা পাপ লাগি ଯିବା ହେଲେ ସବୁ ପଛେ ଲୁକେଇ ଦେବୁ ହଁ ଜାତି କୁଳ ଗୋତ୍ରାଣୀ ଲୁକାବୁ ନେ ଏ ଗୁରୁ ପରିଚୟ ଦେଲି ପତାଇ ମୋର ପରିଚୟ ଦେଉଛି କହି নীলাঞ্চলি নাম হরয় নীলাঞ্চলি নাম হরয় বালুকুন্দ গ্রামে মারি গল জাতিরে মুই গৌড় পোস্ট মোটেশন থানা মধুয়া পোস্ট মোটেশন থানা মধুয়া चंद्रसेना गोलारे मुग्ध होई किछि किछि मुद्रा अर्पण करि गेले आई मारण मंडा दखि काली ताकर अंगे बसी दुख जेते निवारण करिवल देखबार चलना पथरे किस्मित बोलन देखबार शिवल्ला सदा सर्वदा के तंत्र बोलन देखबार बाहुर वाले हेले से आगे आगे कहिले तमर गौर मणि केने बाड़ी थरस बोली बदरी छ आ गौर मणि केते प्रकार अचन बोली सत कथा बिले तो बटा था ये तू अनंतर सुना सुना चंद्र जे तारा कुकरे हरण एतु अनंतरे सुना सुजन चंद्र जे तारा कुकरे हरण कहु बुध देव हिरे उत्पत्ति बुध देव रमणीले उल्लापिते पुरा र बाहेरे जातन ते पुरा र बाउर बसी कु रमिले जात होइले अनुप हे सुजने जात होइले अनुप उत्पत्ति नौ सगारे जन्मिले जयाति जयाति तारु जोगी रे जात जयाति तारु जोगी रे जात लयता रामण तांकर स्त्री जता जता चारि सात जन्मरे एक जन्म लबिले सात वंश हेले एक जन्म लबिले सात वंश हेले हे संतोष पामर हे सुजने हे संतोष पामर